रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सभी दर्शकों रो घणो घणो स्वागत। और आप सभी ने दोस्तों म्हारी तरफ हूँ घणा घणा राम राम, नूण प्रणाम और जय माता जी री। तो दोस्तों, रावजी ऑफिशियल स्टूडियो में तो आप सब रो बहुत ही हरदी री गहराई आप सब रो स्वागत है। आप सबने म्हारे तरफ राम राम, नूण प्रणाम, जय माता जी री। दोस्तों, अपने चैनल माथे 200 एपिसोड पूरा हो गया। उण हिसाब मैं सोच्यो क्यों नी आज एक लाइव बात बणाई वीडियो रे मायने और आप सब रे सामने पेश करां। कुछ थोड़ी घणी हथाई भी हो जाई और ऑडियो में तो आप लोग रोज सुणो ही हो। आज मैं सोच्यो एक बढ़िया वीडियो में आप सब रे सामने बात पेश करूं। तो बहुत ही अच्छी ज्ञान री बात है दोस्तों, बड़े ध्यान लगार सुणजो। इण बात रे मायने कई टिप्पा भेळा आई। भगवान महादेव जी री भी कथा इण मायने भेळी है, भगवान विष्णु भगवान री भी कथा है, गौतम ऋषि री भी कथा है। तो दोस्तों, एक बहुत ही बड़े दूहे रो खुलासो भी कराला, इण बात रे मायने बहुत बड़े दूहे रो अर्थ बतावाला। और संसार में जो होण जोग है वो कदी टलिया नी सके। क्यों नी टले? कवि लोग इण होण जोग रे माथे दूहो लिखियो कि होत बे की वार्ता होत बे से होत है, गौतम ऋषि नी जाणियो भाई कूकड़ा में तोत है, केरवा नी जाणियो भाई पंडवा में राम है, गिंदावरी नी समझी अंधेरी में आम है, राम तो नी जाणियो सीता रावणो ली जात है रे, गौतमो नी जाणियो भाई कूकड़ा में तोत है। केरवा नी जाणियो भाई पंडवा में राम है रे, गिंदावरी नी समझी न अंधेरी में आम है। कहत है कृपा राम सुनो हो प्यारी लाल, होत बे री वार्ता होत बे सी होत है। जो दोस्तों होण जोग संसार रे मायने भगवान बणाई दियो नी, उण होण जोग ने संसार में कोई टाळ नी सके। क्यों नी टाळ सके? कवि कियो होतब हाथी चाढ़ दे। एक तो आदमी रो एड़ो होतब आवे जो कोई इंसान ने हाथी रे माथे चढ़ाई दे। एक एड़ो होतब जिण मांय आवे आदमी ने दर दर री ठोकर खावतो पाळो भटकाई दे। होतब हाथी चाढ़ दे, होतब फेर दे पाळो, होतब न्याय डुबोई दे, कोई नंदी गिणे न कोई नाळो। तो अंजनी एक दूहे रे मायने कह्यो कि एक समय किरतार विशंबर मोहन रूप धर्यो ललता, जब दिष्ट पड़ी शिव शंकर की तब जल बिच बूंद रही खिलता। उलझ रही उलझाय रही सुलझावण वाळा को न होता। आसोज की रेन शरद की पूनम जायो जोध बड़ो बलवंता। जोग सज्यो नहीं भोग सज्यो नहीं, नहीं मिटी मन की ममता। अरे कहे की लाज करूँ ये अंजनी, कंत को कंत और पिता को पिता। तो देखिए दोस्तों, आ घटना, आ बात कीकर घटित हुई, बहुत ही अच्छी महापुरुषां री बात है। बड़े ध्यान लगा सुणनो दोस्तों, हंसी मजाक कॉमेडी रा चुटकुला तो आपां लाखों यूट्यूब रे माथे चढ़ियोड़ा है और देखां हां सुणां हां, मगर ए जो ज्ञान री जो चीजां है, संस्कार री चीजां है दोस्तों, चाहे कुछ भी हो जावे, व्यक्ति ने देश छोड़ देणो, पण आपरो वेश नी छोड़नो। संस्कार और संस्कृति हूँ दोस्तों हमेशा जुड़ियोड़ो रहणो। भगवान आपां ने भारत जैसे देश रे मायने जन्म दियो है, उण बाद रे मायने अच्छे कुल अच्छे धर्म रे मायने भगवान जन्म दियो, जो वेद, शास्त्र, पुराण, उपनिषद, भागवत, गीता, बड़े बड़े वेद और गीता तो भगवान श्री कृष्ण जी री खुद री मुख री वाणी है दोस्तों। ऐसा ऐसा ग्रंथ, ऐसा ऐसा पढ़ने रो मौको दियो है। और भगवान सबसे बड़ी चीज जो मानखो जन्म दियो दोस्तों, 84 लाख जिया जूणियां ने आपां भोगां नी, जणा एक बार मनुष्य जन्म प्राप्त हुवे। सुंदरदास जी महाराज एक दूहे रे मायने लिखियो कि बाकी संसार में सब चीज मिल जावे, मगर दोस्तों कई चीजां एड़ी है जो संसार में मिले कोनी। की की चीज नी मिलिया करे। तो सुंदरदास जी महाराज एक दूहे रे मायने, साखी रे मायने लिखियो कि तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले अवधि सुख पाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वाछित पाई, लोक मिले परलोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। अरे सुंदर और तो सब ही मिले पर संत समागम दुर्लभ भाई। और दोस्तों सब चीज मिल जावे। ई दूहे रो अर्थ तात यानी पिता भी, कोई जूणी में जावां, हर जूणी में तात मिले, मात मिले, माँ बिना तो जन्म भई कोनी। 84 लाख जूणियां में जाओ तो माता मिली, पिता मिली, भाई मिली, बंधु मिली, ज्ञाति जाति समाज सब मिली। जैसी जूणी में जन्म जावां तो वैसे हर जूणी रो, हर जाति रो समाज है। मगर संत समागम, अच्छी ज्ञान चर्चा, आ सुणने रे वास्ते मनुष्य जन्म रे अलावा नी मिले। 84 लाख जिया जूणी बणे, उणमें मनुष्य जन्म पद है जो सबसे बड़ो है दोस्तों। और ए भगवान री कथा, कीर्तन, ज्ञान चर्चा और अच्छी अच्छी ज्ञान री चीजां सुणने रे वास्ते इंसान मनुष्य जन्म ही सुण सके। अब बड़ी चर्चा शुरू करां बात अपनी दोस्तों, जणा बात है किणी के सात सतियां रे मायने बहुत अच्छी सती ही माता अहिल्या जी। सात सतियां में सबसे बड़ी सती ही अनुसया जी। तो 27 संसार में पतिव्रता बड़ी नारियां हुई। वांरी भी मैं एक अलग वीडियो बणाई परी ने आपने 27 रो परिचय देऊं। और सात संसार में सबसे बड़ी सतियां हुई, जिणरे मायने सीता, कुंता, द्रौपदी, अनुसया, ऋषि नार, अहल्या, तारा, मनोदरी, सात सती संसार। सीता श्री रामचंद्र जी री राणी और लवकुश री माता जी। कुंता जो राजा पिंड री तो राणी ही, राजा सूरसेन जी री पुत्री ही, वासुदेव जी ने गोद देणे से प्रथा नाम रो नाम, कुंती भोज काको आपरे नाम माथे कुंती नाम रखियो, जिणूं प्रथा रो नाम कुंता पड़ियो। इण वास्ते देखो गीता रे मायने भगवान कृष्ण घणी जगह अर्जुन ने पुकारे कि हे प्रथा पुत्र। इणरो मतलब उणरो जन्म रो नाम प्रथा हो, काका कुंती भोज रे गोद जाणे सूं काका उणरो नाम प्रथा रखियो। सीता, कुंता, द्रौपदी, राजा द्रुपद री पुत्री और पांडवां री राणी। सीता, कुंता, द्रौपदी, अनुसया, महर्षि अत्रि जी री पत्नी और स्वामी दत्तात्रेय जी, दुर्वासा जी और चंद्रमा जी री माता। अनुसया जी रे तीन पुत्र हुआ दोस्तों, वा एक वीडियो में अलग रे मायने आपने चर्चा सुणाई दूं। तीनों देवता सती री परीक्षा करणे रे वास्ते गया के संसार में बड़ी पतिव्रता कीकर बाजे। तीनों देवता ने 6-6 महीने रा बच्चा बणा चुंगाया, जणा तीनों देव कह्यो, माता मांगो। जणा कह्यो, पाछा तीनों ही म्हारी कोख मूं पुत्र वेन जन्म लेवो, क्यों मैं थाने बोबो चुंगाई दियो, थे म्हारा पुत्र हो चुका। जणा तीनों देव ब्रह्मा, विष्णु और महादेव जी तीनों माता अनुसया जी ने वचन दियो और तीनों ही पाछी कोख मूं जन्म लियो। तो अनुसया जी सात सतियां में सबसे बड़ी सतियां बाजे। सीता, कुंता, द्रौपदी, अनुसया, ऋषि नार, अहल्या, गौतम ऋषि री पत्नी, तारा, जो किष्किंधा नगरी रा दो भाई बाली और सुग्रीव, जिणरे मायने बाली री पत्नी दोस्तों, जिणरो नाम हो तारा। अहल्या, तारा, मनोदरी, मनोदरी लंका नरेश रावण री पत्नी। अहल्या, तारा, मनोदरी, सात सती संसार। ए संसार रे मायने दोस्तों सबसे बड़ी सात सतियां हुई, जिणरे मायने आज अहल्या जी री वार्ता सुणावां आपने। पति हा गौतम ऋषि, जंगल रे मायने कुटिया में बैठा तपस्या करता। देवतां रा राजा इंद्र और चंद्रमा जी और भृगु ऋषि तीनों जणा मिल परा और इंद्र भगवान पूछ्यो, संसार में सबसे सुंदर कौन है? जणा चंद्रमा जी कह्यो, भाई रात रो म्हारो पोरो रेवे, अहल्या जैसी सुंदर नारी संसार में नी देखी। क्यों ब्रह्मा जी एक मंछा रूपी स्त्री बणाई, बहुत ही सुंदर, गौतम ऋषि ने बोलान गया। काफी साल गौतम ऋषि रे कने रही, पण फिर भी गौतम ऋषि बाल ब्रह्मचारी है और एक कुटिया में एक साथ रहते हुए भी अपने वे ब्रह्मचारी रो पालन करियो, जणा बांरो धीरज, संयम और ब्रह्मचारी रे माथे प्रसन्न वे परा ने ब्रह्मा जी कह्यो, भैया गौतम से बढ़कर अहल्या रे लिए कोई पुरुष मिल ही नी सके। जणा ब्रह्मा जी खुश वेन अहल्या रो ब्याव गौतम ऋषि रे साथे करियो। गौतम ऋषि तपस्या करे, देवतां रा राजा इंद्र रे मन में कपट उगो। चंद्रमा जी ने पूछ्यो, कह्यो सा सुंदर अहल्या है, पण गौतम रे आपां हाल नी सकां, गौतम महान ऋषि है, श्राप दे दे तो तीन जान गवाई दे, आपां पाछा कमी नी बणां। तो कह्यो कोई ना कोई तरकीब लगाओ, कीकर हाल सकां। कह्यो सा एक बात है, सुबह री 4 बजे गौतम ऋषि गंगा रे माथे स्नान करणे वास्ते जावे और कूकड़ो बोलिया रे बाद में बांरो नेम है बिछावणा में हूतो नी रेवे। जणा दोस्तों कपट कर भृगु ऋषि ने कह्यो कि आप कूकड़ो बण बोलो, और आप कूकड़ो बण बोलो, जणा गौतम ऋषि स्नान करने निकल जाई। जणा आगे तो कुटिया रे पोरे रे माथे लड़की अंजनी राखन जावता, पण कह्यो आपां देव हां, रूप बदलन पीछे प्रवेश कर देवां। अब दोस्तों उण समय रे मायने सुबह री 4 बजे कूकड़ो बोलतो, उणी जगह 2:30-3 बजे ही भृगु ऋषि कूकड़ो बणन आवाज लगाई। गौतम ऋषि कांधे धोती घाल और गंगा रे स्नान करने वास्ते किनारे गया। जाय परा जैसी रात री समय रे मायने गंगा ने छेड़ी, गंगा री आवाज आई, पापी, दुष्टी, दुराचारी, कुण है भाई रात रा? और बेते जळ ने छेड़े। ए हाथ जोड़न कह्यो, ए मातेश्री, मैं तो आपरो पुत्र गौतम हूँ। तो कह्यो, आज रात रा कीकर आयो? बोलियो, माँ, म्हारी तो रोज री टेम है, 4 बजे उठ जाऊं मैं, स्नान सबड़ा करूं, म्हारी पाठ पूजा माळा फेरूं। कह्यो, बेटा गौतम, आज तू रोज आवे वा टेम नी है। घरूं बीर हुया जणा घणी पत्नी अहिल्या ही मना करी, अंजनी भी मना करी, पण गौतम कह्यो, नहीं, म्हारे माळे री टेम होगी। अब दोस्तों, माँ गंगा ओ वचन दियो और देते ही रवाने होगा। अड़नू लारू मेल रे मायने इंद्र भगवान और चंद्रमा जी प्रवेश कर दियो। जैसे ही गौतम ऋषि आया, आगे गेट रे माथे लड़की अंजनी ऊभी और देखी अंजनी ने और विचार करियो, इने पोरे माथे राखन गयो, फिर भी चोर कीकर बड़िया। और वे भी गौतम ऋषि रो रूप कर परान बड़िया, बाकी बाने पिछवाड़ा कुण बड़न दे। अहिल्या सती ही। गौतम ऋषि महल में प्रवेश करियो, देखियो और आगे रूप करियोड़ा ऊबा। जणा दोस्तों इंद्र भगवान ने श्राप दियो, जका रे पूरे शरीर माथे स्त्री अंग वेगा, पूरे शरीर माथे इंद्र री और संसार में सब देवता रा मंदिर है, पाठ पूजा वे, इंद्र री कोई पूजा नी वे। और चंद्रमा जी ने बतावे भाई गौतम ऋषि श्राप दियो और धोतियो हो जका ने बे छापका दिया, जो पूनम रो पूरो चंद्रमा उगे, जणा आपां देखां मायने बे छापका है। आ शास्त्र री थ्योरी है, वैज्ञानिक री रचना अलग है। वैज्ञानिक तो कहे चंद्रमा धरती जितना बड़ा है और बात भी सत्य है, मगर वे देव रूप रे मायने यार इतना बड़ा भी है, बड़ा बड़ा पर्वत है, बड़ा बड़ा नाग है, बड़ा बड़ा समंदर है दोस्तों, ए समय समय रे माथे मनुष्य रो रूप धारण करिया करे, क्योंकि बड़ा देवता री लिस्ट रे मायने ए सब भेळा आया करे। आंरा दो रूप है, एक बड़ो रूप है, एक साकार रूप, मनुष्य रो रूप ही धारण कर देवता री सभा रे मायने हाजर वे चंद्रमा जी, सूर्य जी, और बड़ो रूप है, विण रूप ही रिया करे। तो गौतम ऋषि अहिल्या ने श्राप दियो कि जा पापणी, आज तू मारे काम री कोनी, पत्थर री बण जा। अहिल्या हाथ जोड़ पूछ्यो, हे पति परमेश्वर, मैं पत्थर री तो बण जाऊं, पण मारो भी कणी मोक्ष, कणी कल्याण वे? कयो जिण टेम में भगवान रामचंद्र जी गुरु विश्वामित्र जी रे हाथे सीता जी ने परणीजण ने वास्ते जनकपुर जावेला, उण टेम रे मायने आपरो पग है जो आपरी शिला माथे रखेला और भगवान री चरणां री रज लागण आप स्त्री बण बैकुंठ प्राप्त हो जावेला। लड़की अंजनी ने कियो जा थारे कंवारी रे पुत्र वे, और इंद्र ने भी श्राप दे दियो जा थारी कोई पूजा नी वे और तू स्त्री लोलुप है, इण वास्ते थारे पूरे शरीर रे माथे सब बे बे चिन्ह बण जाई, भंग रा, स्त्री अंग रा। और चारां ने दोस्तों श्राप दे परा और गौतम तो तपस्या करने वास्ते निकळ गया कि बठूं उण ऋषि रो घर पूरो वेगो। बेटी ने श्राप दे दियो, पत्नी ने श्राप दे दियो दोस्तों, और इंद्र भगवान ने चंद्रमा जी ने श्राप दे और गौतम ऋषि तपस्या करने निकळ गया और अहिल्या जी जान पत्थर रा बण गया। अंजनी जी पहाड़ री गुफा रे मायने बतावे कन्दरा में बंद वे और भगवान री माला तपस्या करनी चालू कर दी दोस्तों। तो भगवान विष्णु ने मोहिनी रूप दो बार धरा दोस्तों, दो बार मोहिनी रूप धरियो भगवान। एक बार तो देवता में बड़ी विपता पड़ी, समुद्र मंथन होयो, उण टेम में असुर लोग है जको अमृत रो कलश ले परान दौड़गा। असुरां ने छळणे रे वास्ते भगवान मोहिनी स्त्री रूप करियो, जको वे देखकर सब चकित होगा, मोहित होगा। और वो अमृत लियो भगवान। और दूसरो मोहिनी रूप भगवान शिव जी एक बार एक असुर छळीजगा, और बी असुर ने आपरो जको मेन शक्तिवान कड़ो हाथ रे मायने, वो कड़ो उण भस्मासुर, भस्म होयो जण भस्मासुर बाजियो, पहला उणरो नाम वृकासुर हो। वृकासुर ने कड़ो दियो और वो कड़ो लेणे रे वास्ते विष्णु भगवान मोहिनी रूप बणाई परान उण असुर ने छळियो। दो बार भगवान विष्णु जी ने मोहिनी रूप धारण करनो पड़ियो। अब देखो दोस्तों, आपने मोहिनी रूप री, पहलो मोहिनी रूप लियो, जकी बार तो आपने भगवान शिव जी री शिवरात्रि री कथा एपिसोड पिछले दिनों ही अपलोड करियो अपणे चैनल माथे। समुद्र मंथन, 14 रत्न री उत्पत्ति कीकर हुई और शिवरात्रि कीकर बणी, उण मायने पूरी समुद्र मंथन री चर्चा आपने मोहिनी अवतार लियो जकी सुणाई दी। आज अब भगवान शिव जी री रक्षा करने रे वास्ते विष्णु भगवान ने मोहिनी रूप धरियो, बा बात मैं आपने सुणाऊं, बड़े ध्यान हूं सुणो। तो देखो दोस्तों, दूसरो मोहिनी रूप विष्णु भगवान किण टेम रे मायने धरियो कि एक बार भगवान शिव जी और पार्वती जी कैलाश पर्वत रवाने हुया और मृत्यु लोक रे मायने घूमने वास्ते आया दोस्तों, नंदी जी री सवारी करियोड़ी और भगवान शिव जी और पार्वती दोनों जणा नंदी जी रे माथे सवार हुयोड़ा और मृत्यु लोक रे मायने आवे। अने दोस्तों एक बहुत बड़ो असुर हो, बड़ा बड़ा ज्ञानियां ने पूछ्यो, भाई तीन देव है, ब्रह्मा, विष्णु और महादेव, तो तीनां में हैंगों बेगा खुश प्रसन्न कियां वे? जणा कियो भाई तीनां रे मायने विष्णु भगवान री तपस्या करां, प्रसन्न तो वे, वरदान देवे, पण हटके प्रसन्न नी वे। ब्रह्मा जी है जिकनी घोर तपस्या करे जणा ब्रह्मा जी प्रसन्न वे। हटके ब्रह्मा जी ने कोई प्रसन्न नी कर सके, ना हर कोई ब्रह्मा जी री भक्ति कर सके। भगवान शिव एक ऐसा देव है जो जल्दी प्रसन्न हो जावे और प्रसन्न होया पछे भगत रा बेड़ा पार कर देवे दोस्तों, न्याल कर देवे। अब वो पूगो जको जंगल रे मायने धूणो लगाई तपस्या करने वास्ते बैठ गो और शंकर भगवान पार्वती ने आवता देखिया दोस्तों, दृष्टि पड़ी और वो असुर पूगो जको आपरो शरीर अंग काट काट अग्नि रे माई होमायित करण लागो। आपरो अंग काट काट अग्नि रे माई होमायित करण लागो। इण प्रकार अंग काटता देखियो और पार्वती विचार करियो, आ रा रा, देखो थे भगत घणा ही देखिया महादेव रा, एड़ो परम भगत नी देखियो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय री दोस्तों रटना लगायोड़ी। और दोस्तों, आप सबने भगवान हमेशा हाजा निरोगा राखे, भगवान आपरे परिवार में हमेशा खुशहाली राखे और हमेशा ही आप लोग ऐसी ज्ञान री बातां और चर्चा सुणता रहो दोस्तों, आ ई म्हारी शुभकामना है। और पार्वती जी देखियो और कियो, महादेव डोकरा बहुत ही आपरो परम भगत है, एड़ो भगत मैं आज तक दुनिया में नी देखियो जो तपस्या करे और अंग काट अग्नि में होमायित करे। शंकर भगवान कियो, ए पार्वती, तने ठा कोनी, वो महान कपटी है। हैं? के वो मारवाड़ी में केवो नी वन कपटी, वो वन कपटी है, वन नंबर। और एड़ा कपटी रे चक्कर में नी आणो, आपां अपणे रस्ते आया, रस्ते जावां। पार्वती बोली, नहीं डोकरा, आप तो शंभू हो और आपरो इतो परम भगत माला फेरे न आप इने भी ध्यान नी देवो। शंकर भगवान कियो, पार्वती मान जा, आरो अच्छो आदमी नी है, तपस्या करे तो कोई बात नी, करण दो, पण आपण काई करणो, रस्ते हालां। तो दोस्तों, ज्यादा बात में काई, पार्वती जी तिरिया हठ कर लियो, तिरिया हठ कर लियो। पार्वती जी मानिया कोनी, नहीं, ओ भगत दुखी है, इने कुछ न कुछ वरदान देणो पड़े। अब वरदान देणे रे वास्ते पार्वती हठ झेलियो, शंकर भगवान ने आणा पड़िया। और शंकर भगवान आन भी असुर ने कियो, बोल वरकासुर, मांग। मांगणो कयो दोस्तों, और वो आंख खोली, आंख खोल परान भगवान शिव जी रे हामी और पार्वती जी रे हामी देखियो तो दोस्तों, पार्वती तो साक्षात जगदम्बा देवी अम्बा जो सृष्टि री रचना करने वाली, उणरो ही साकार रूप अम्बा पार्वती है। और वो रूप देखियो, रूप देखते ही असुर मोहित हुगो और विचार करियो रे कठे तो पार्वती है, कठे महादेव है। एक नौजवान एक बूढ़ा री कठे जोड़ी मिले, जोड़ी तो एकदम पार्वती री बराबर म्हारे हाथे बैठे। और बैड़ा नी वे तो डोकरो प्रसन्न ही होगा, जणा एड़ी चीज मांगां जको आपां पार्वती ने ज राख लां। ओ बोलियो, सा महादेव जी, वचन देवो तो मांगूं, नी मैं भगत हूँ, मांगूं और आप नट जाओ, जणा म्हारे मांगणे रो काई बठे। तो दोस्तों, भगवान शिव जी प्रसन्न होगा, खुश वेगा, कियो मांग, जो इच्छा वे वो वरदान मांग ले। ओ बोलियो, मांगूं जणा आपरे हाथ रे माई जको कड़ो है, ओ भस्म कड़ो मने दे दो, और कोई चीज नी जोईजे। भस्म कड़े रो कियो दोस्तों, और भगवान शिव जी ने ठा पड़गी और सोच लियो के ओ कड़ो लेर आपां ने भस्म करीन पार्वती ने राखी, कि वो आदमी री नीति छानी थोड़ी रेवे। और वे तो भगवान शिव जी या महादेव घट घट री जाणने वाला दोस्तों, तीन लोक रा नाथ, इण वास्ते आपां सब काई कहा भाई सब माया महादेव जी री। तो सब महादेव जी री माया दोस्तों, महादेव जी घट घट री जाणने वाला हा। वे कह्यो, तू असुर है, मैं तने सीधो हाथ में डायरेक्ट झिलाऊं कोनी, मैं फेंकूं थू लिया। आ बात के दोस्तों, और शंकर भगवान उण कड़े ने फेंक दियो। फेंक परार पार्वती ने कियो, यूं कर, मैं तो अबे दौड़ूं हूँ और थू जा विष्णु भगवान कने, विष्णु भगवान बिना विपता में कोई नी बचा सके। तो दोस्तों, इतो के परार शंकर भगवान तो बठूं बतावे दौड़िया, बड़ो भारी पहाड़, ओ पहाड़ री गुफा ही, कंदरा रे माई जाता रिया। और उण समय रे मायने पार्वती जी सीधा क्षीर सागर रे मायने एक पल में अठे अलोप हुया र बठे पहुंचगा। असुर है जो बतावे दोस्तों के बतूळियो जको आवे पवन रो, बतूळियो बठूं पैदा हुयो। और वो पवन रो घोट बण परो और कड़ो लावणे गियो, हट के लियावां नी, महादेव और पार्वती कठी अलगा जाता रही। अब वो कड़ो लेणे रे वास्ते दौड़ियो, शंकर भगवान पहाड़ री कंदरा रे मायने जाता रिया और पार्वती जी क्षीर सागर में विष्णु भगवान कने गया। आगे विष्णु भगवान हुता, लक्ष्मी जी चरणां री सेवा करे और देखिया र कियो, मातेश्री आज एकला आया, महादेव ने कठे छोड़िया? कियो आप जल्दी जाओ, असुर कड़ो लेन आवे और जंगल में भगवान शिव जी है और असुर भस्म कर दे। उण टाइम में विष्णु भगवान कियो, आप चिंता मत करो लक्ष्मी जी। लक्ष्मी जी रे कने पार्वती जी ने कियो, आप विराजो, बैठा हाथे ही करो और मैं बाहर जाऊं। अब दोस्तों, पार्वती जी ने तो सुरक्षित विष्णु भगवान लक्ष्मी जी कने क्षीर सागर रे मायने छोड़ दिया और विष्णु भगवान खुदो खुद ही रवाने होया उण जंगल में, जड़नूं वो असुर कड़ो लेन आवतो हो, उण रे सामने ही भगवान विष्णु जी पार्वती रो मोहिनी रूप बणायो, पार्वती जी रो। पण रूप ऐसो बणायो कि मोहिनी रूप पहला देखिया जकणूं चार गुणा रूप अलग। बहुत ही अच्छो मोहिनी पार्वती जी रो रूप देखियो और वो असुर हामी आवे, अर विष्णु भगवान मोहिनी रूप बण्योड़ा जावे और दोनों बराबर हेठ भेंट हुया मिलिया और देखियो मोहिनी रूप ने, असुर तो बड़ो मोहित हुयो। मोहित वेर पार्वती जी ने पूछ्यो, बोलो काई विचार है? विष्णु भगवान मोहिनी रूप पार्वती जी बण्योड़े कियो, आपरो काई विचार है वो आप केवो। उण टेम में वो असुर देखन बोलियो, म्हारो तो विचार है के ब्याव कर लां। और जंगल बन घणो ही मोटो है, खाणे पीणे री नंदियां पे कोई व्यवस्था कमी है कोई नी। और मैं आपने देखिया, शिवजी री ने आपरी जोड़ी मने बराबर लागी कोनी, जण मैं सोच्यो के आपां राखलां। भगवान विष्णु पार्वती बण्योड़े कियो, कोई बात नी, साजी तो मैं कर लेऊं, पण मैं जण ठा है भगवान शिवजी रे माथे प्रसन्न कीकर हुई कि जिण टेम में म्हारो रिश्तो ही नी हुयोड़ो, उण टेम रे मायने शिवजी एक बार म्हारे पिता राजा हिमाचल रे द्वारे आया और आई परां शिवजी नट नृत्य करियो, बहुत ही अच्छो गजब रो नाच करियो। उण नाच रे माथे मैं खुश हुए परां महादेव जी ने परणीजिया, बाकी कोई गुण देखियो कोनी। आ बात की दोस्तां, असुर ने कियो, तू ही नाच, अगर थारो नाच पसंद आएगो मने, तो मैं थारा हाथे शादी कर लेऊं। अब असुर विचार करियो, भाईड़ा नाचिया बिना तो पार्वती परणीजे कोनी। अब वो दोस्तों कड़ो हाथ रे मायने एक हाथ नाचे। विष्णु भगवान मोहिनी बण्योड़ो कियो, नहीं, शंकर भगवान नाचता जणो हाथ अठी लोड़ ने जावतो, अठी लोड़ ने जावतो, बा लटक अजे डोकरा आली बा लटक आई कोनी। बी लटक ऊं नाचर खुश वेऊं नी जणा भाई शादी करूं, और मन मर्जी ऊं शादी करिया बिना तो प्रेम भाव बैठे कोनी। जोरा मर्जी री शादी किताक दिन चले। प्रेम ऊं शादी करी शिवजी रे हाथे, थारा हाथे परणीजूं तो प्रेम ऊं परणीजूं, और मने पहला तू खुश कर, इंप्रेस कर, बाद रे मायने शादी करूं। अब दोस्तों असुर सोचियो के आ तो अपणे वास्ते शादी करने राजी है। विष्णु भगवान ने जको कड़ो लेणो देखर बोलिया, रे असुर, मैं तो खुद ही राजी हूँ थारा हाथे परणीजणे वास्ते, और वैसे ही मैं तो शिवजी रे हाथे रह रहन परेशान होगी, और थने देखियो शक्तिशाली तू घणो ही है, और कोई चीज री कमी थारे कने है कोनी, और वो कड़ो कने आ जाए जणे सृष्टि में कोई आपणे मार सके कोनी, कड़ो थारे कने है, दूजो आपणे कीं जोईजे कोनी। अब दोस्तों आ कहे और असुर सोच्यो ठीक है, अपणे माथे पार्वती विश्वास कर लियो, आपां ने नुकसान नी पहुंचावे। और वो जैसे ही नाचण लागो और जैसे ही कड़ो सिरे ऊपर आयो और भगवान विष्णु कह्यो, बळ भस्म। इतो केवती दोस्तों उण राकस री भस्मी री ढिगली वेगी। बळ भस्म, राख री ढिगली हुई, भस्म होणे से उणरो नाम बाजियो भस्मासुर। और बाकी पहला नाम हो उणरो वृकासुर। तो एक भगवान शिव जी री लावणी रे मायने भी कह्योड़ो है कि कैलाशवासी शिव सुखराशि, सुणते नाथ सबकी करुणा। अरे भाई, मन की दुविधा दूर करे शिव, भोलेनाथ का ले लो शरणा। मन री दुविधा, संसार रे मायने सबसे पहला अरदास सुणने आलो डोकरो शंकर भोलेनाथ ही है दोस्तों। जिती हो सके जिती भगवान शिव री भक्ति और अरदास करणी। अब उण असुर ने भस्म कर वो कड़ो ले और गया सीधा ब्रह्मा जी कने। ब्रह्मा जी ने सागे ले परार विष्णु भगवान शंकर भगवान ने होदणे वास्ते गया दोस्तों। तो खोजता खोजता एक पहाड़ री कंदरा रे मायने भगवान शिव जी छुप्योड़ा। और विष्णु भगवान ब्रह्मा जी कियो, आओ बारे। महादेव जी कियो, हाँ, बारे नी आऊं, तू राकस है और विष्णु रो रूप करन आयो और थारा दोस्त बेली अठे जंगल में बणे असुर घणा ही है। वाने तू एक ने ब्रह्मा बणाई परो चार मुकरा लेन आयगो, एक तू विष्णु बण गो, मैं विश्वास नी करूं, बारे नी आऊं। और सही बता तू कुण है, वो कड़ो कठे? कियो कड़ो ओ रियो म्हारे कने। तो के कड़ो तो थारे कने ही है, तने दियो, पण तू असुर है, मैं नी मानूं। अरे विष्णु भगवान के शंकर बारे आ जाओ, मैं विष्णु हूँ और मैं मोहिनी रूप करन कड़ो ले लियो। कियो नहीं सा, मैं नी मानूं, बताओ कड़ो कीकर लियो? तो दोस्तों घणो ही विष्णु भगवान मने कर्यो, पण शिव जी मानिया नहीं। जद ब्रह्मा जी ने विष्णु भगवान ने वो मोहिनी पार्वती जी रो रूप है जको बताणो पड़ी। पार्वती जी रो रूप बतायो मोहिनी रूप। उण टेम में बतावे कि शंकर भगवान रो जो पारो है, शरीर रो बिंदु है, वो बिंदु खड़क गो तो शंकर भगवान रो बिंदु बहुत अमोघ, बहुत महान शक्तिशाली वे दोस्तों। पृथ्वी माता धूजण लागी हाथ जोड़ और तीनों देवां रे सामने खड़ी वेगी, भाई भगवान शंकर रो जो पारो है, ओ बीज मैं नी झेल सकूं। जणा बताओ दोस्तों, दरखत रे पत्ते रे माथे ले लियो, पण वो हाथ में तो कितनी दूर राख सके। सोच्यो कि इने कठी कठी एडे तो लगाणो पड़ी। और वैसे लारे कई कारण बणियोड़ा हा। तो उण टेम रे मायने तीनों देव विचार करियो, भाई गौतम ऋषि रो अंजनी ने श्राप है कि जा थारे कंवारी रे पुत्र वेई। अब ओ चीज है जिकी आपां बठी काम ले सकां, दूसरी जगह तो ले नी सकां। जणा दोस्तों तीनों देव बतावे अंजनी रे द्वारे गया। पहला पाणी री याचना करी, बाद रे मायने कियो तू नुगरी है, थारा हाथ रो पाणी नी पियां। वा बोली, बाबूजी, बस आप हिरीखा, महादेव जी हिरीखा म्हारे द्वारे पधारिया, अबे मैं नुगरी रेऊं जणा सुगरी कद वेऊं? तो कियो बारे आव, थने गुरु शपथ देवां, सुगरी करां। बा कियो बारे मैं आऊं कोनी, नर नांव पक्षी ने देखूं नी, नर नांव अनाज ही मैं जीमूं नी, पिता रो मने श्राप है, कंवारी रे पुत्र होणे रो, इण वास्ते मैं बारे नी निकलूं। भगवान महादेव कियो, पछे बारे नी आई जणा गुरु शब्द कीकर देवां? कियो के आ गुफा है, इण कने सुराख है, सुराख रे मांयनूं शब्द दे दो। तो कियो कान मांड। अब जैसे ही कान मांडियो और बताओ दोस्तों, वो पत्तो बोगली बनायोड़ी ही, उण मायने फूंक लगाई और फूंक रे द्वारा अंजनी जी रे गर्भ रे मांय प्रवेश करियो। प्रवेश होते ही अंजनी जी ने पतो चालगो, भाई मामलो तो कोई और बणगो। और कियो हमें गुफा ऊं बारे आ जा, हमें मांय रहणो, कीं बात नी वे। जणा अंजनी कियो मैं श्राप देऊं। भगवान शंकर ओ देखन बोलिया, श्राप नी दे सके अंजनी, क्यों के थारे पिता महान ऋषि गौतम रो श्राप हो, और गौतम ऋषि रो श्राप पूरो करने रे वास्ते मैं थारे द्वारे आया हां, तू चिंता मत कर। और बहुत ही अच्छो इण जंगल रे मायने इण प्रदेश रो राजा है, इण देश रो नाम थारे माथे अंजन प्रदेश बणेला। और इण देश रो जो राजा वानर राज है केसरी, उण केसरी रे हाथे थारो विवाह वेला। और ओ पुत्र है जको केसरी जी रो पुत्र बाजेला। और संसार में अनेकों कार्य करेला और दुनिया में थारो नाम है जको रोशन करेला। आ बात इतनी शंकर भगवान लारूं बातां चर्चा बताई, जणा अंजनी जी शांत हुया। और अंजनी जी रो विवाह है जो भगवान शंकर केसरी जी नाम रा महान वानर हा, जको राम जी री सेना में भी हाथे हा, वानर सेना रा युद्धपति हा, वांरे हाथे अंजनी जी रो विवाह करियो। जिणूं दोस्तों बतावे हनुमान जी महाराज रो जन्म हुयो। उण जगह अंजनी जी वो दूहो कह्यो कि एक समय किरतार विसंबर, मोहन रूप धर्यो ललता, दिष्ट पड़ी शिव शंकर की तब जल बिच बूंद रही खिलता। उलझ रही उलझाई रही, सुलझावण वाला कौन होता। अरे आसोज की रेण शरद की पूनम, आसोज की रात ही दोस्तों, शरद की पूनम ही, और वार हो शनिवार। हनुमान जी महाराज रो बतावे कि जन्म भाई शनिवार रो होयोड़ो है, पूजा मंगलवार री है। आसोज की रेण शरद की पूनम, जायो जोध बड़ो बलवंता, जोग सजियो नी। अंजनी जोग में बैठी तपस्या में, पण बा तपस्या बीच रे मायने फेल होगी। जोग सजियो नी, भोग सजियो नी, भोग भी नी हुयो, कान रे द्वारा प्रवेश करियो। जोग सजियो नहीं, भोग सजियो नहीं, नहीं मिटी मन की ममता। अरे काहे की लाज करो ये अंजनी, अब कंत को कंत और पिता को पिता। एक हिसाब देखा जणा शंकर भगवान पिता है, एक समान देखूं जणा पति रूप बणगा। तो इण प्रकार दोस्तों बड़ा बड़ा जो ज्ञानी है और बड़ा बड़ा लोगां कनूं सुणियोड़ी है म्हारे, इण आधार माथे आ रचना बतावे कि इण प्रकार ही तो वृकासुर ने भस्म करियो, इण प्रकार ही विष्णु भगवान मोहिनी रूप लियो और इण प्रकार ही कड़ो लियो। तो छोटी मोटी कोई प्रकार री बात रे मायने त्रुटि दोस्तों रह जावे तो आप कमेंट कर, कमेंट रे द्वारे पाछो मने बताई देणो कि भाई ईश्वरलाल जी इण मायने आ त्रुटि, आ लेन देन रहेगी। दोस्तों, इतनी बड़ी बड़ी कहानियां, बड़ी बड़ी स्टोरियां बतावां, छोटी मोटी गलती तो इंसान हां, गलती रा पुतला, छोटी मोटी गलती हो जावे तो क्षमा करना। और अगर आपने ओ वीडियो अच्छो लागे तो नया श्रोता जरूर चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक शेयर करजो, कमेंट करने बताजो कि बात आपने दोस्तों भगवान ने मोहिनी अवतार री कितनी बढ़िया लागी। क्योंकि मैं गौतम ऋषि री कथा, हनुमान जी री जन्म कथा, भगवान शिव जी री कथा, कई ऋषि मुनियां री कथा इण मायने आई है दोस्तों। तो सुण परा और पाछो मने जरूर कहजो कि वीडियो केड़ो लागो। और 200 एपिसोड पूरा होणे रे लक्ष्य में मैं सोच्यो क्यों नहीं एक आज बहुत बढ़िया वीडियो बणाए और आप सब रे सामने ज्ञान री बात पेश करूं। ऑडियो में तो रोज सुणाऊं हूं, इण वास्ते मैं सोच्यो आज आपने वीडियो सुणाऊं, इण वास्ते एक बार और म्हारी तरफ हूं आप सबने घणा घणा राम राम, नून प्रणाम, जय माता जी री। हमेशा राव जी ऑफिशियल स्टूडियो दोस्तों जुड़ियोड़ा रहजो और ज्ञान चर्चा सुणता रहजो। बहुत बहुत धन्यवाद।